सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मदिन। सब पढ़ो, सल्ले अला करीमेना सल्ले अला मुहम्मदिन सल्ले अला। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। प्यारे दोस्तों, सामीन और नाज़रीन, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, एक बात है कि वो आप लोग नहीं मानते, बुरा ना मनाइएगा, हकीकत बता रहा हूँ आपको कि एक बात पर लोग अमल नहीं करते कि जो वज़ाइफ होते हैं ना, ये मांगते हैं कि इसको प्रॉपर पढ़ा जाए। अगर हम बीच में छोड़ दें, एक दिन करें एक दिन ना करें, ठीक है, तो फिर कैसे असर हो। एक लफ्ज़ का मैं वजीफा आपको देने लगा हूँ दोस्तों, सिर्फ एक लफ्ज़ का। आपने चलते फिरते ये करना है, चलते फिरते एक लफ्ज़ का वजीफा दोस्तों, कि आप कहोगे कि यार अगर आपने ये करते रहे तो देखें, लफ्ज़ तो एक ही है ना, ये नहीं कि आप हर वक्त भी करें, कभी आप काम में मसरूफ़ हो जाएं तो कोई ऐसी बात नहीं। दोस्तों, दुनिया में हर नेक बद अमीर गरीब को जो कानून कुदरत है ना, उसके तहत गम तकलीफ परेशानियां इसका सामना होता है और खुशियां भी मिलती हैं और बीमारियों से भी आमना सामना हो जाता है। बंदा ज़ाहिर है दुनिया में कानून कुदरत है ये, लेकिन वो बंदा बहुत खुशकिस्मत है। दोस्तों, इस बात पर आपने गौर करना है कि जो सब्र और तहम्मुल के साथ इन चीज़ों का मुकाबला करता है, अल्लाह को पुकारता है, ये वज़ाइफ अल्लाह को पुकारना ही है। और जो मैं आपको एक लफ्ज़ का वजीफ़ा दे रहा हूँ, ये डायरेक्ट आप अल्लाह को पुकारेंगे और फिर नमाज से भी मदद लेता है, सब्र से मदद लेता है। अगरचे गम और परेशानियों का जो इलाज है दोस्तों, आज से 1400 साल पहले मेरे आका हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दौर में आ चुका है। ये कुरानी इलाज, अल्लाह ताला के नामों से इलाज और गुर्बत से छुटकारे। लेकिन दोस्तों, ये हमारी लाइल्मियाँ हैं कि हम इससे दूर दूर हैं और दूर होते जा रहे हैं। आज जो मैं आपको दोस्तों एक वजीफा दे रहा हूँ ना, वो एक लफ्ज़ का वजीफा है, निहायत आसान। दोस्तों, आपने करना सिर्फ इतना है कि चलते फिरते ये वजीफा कीजिए। मैं आपको भी बताता हूँ, आप इंशाअल्लाह ताला इसकी बरकत से रिज़्क़ की फरवानी बेशुमार और इसकी बरकत से मेरा रब आपको बख्शेगा। ठीक है जी, जुम्मतुल मुबारक को ये वजीफा सबसे मुनासिब है। किसी वक्त किसी दिन भी आप कर सकते हैं, लेकिन ये जुम्मतुल मुबारक का जो मखसूस दिन है, अगर इस दिन आप ये करेंगे तो दोस्तों फिर 2-3 जुमे आप करके तो देखें, फिर बताना मुझे। लोग, मैं पहले भी जब वीडियो शुरू की तो बताया कि लोग जो है ना प्रॉपर काम नहीं करते, छोड़ दिया, कभी भूल गए, कभी याद आ गया। तो एक लफ्ज़ का वजीफा मैं आपको बताता हूँ दोस्तों। अल्लाह ताला का एक सिफाती नाम है, मैं आपको बताने लगा हूँ। इससे पहले दरख्वास्त है कि इस वीडियो को लाइक कीजिए, ठीक है जी। अगर आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें, बहुत शुक्रिया। और इस वीडियो को आप शेयर भी कीजिए। दोस्तों, अल्लाह ताला का एक नाम है अल गफ्फार। ये नाम, इसकी बरकत मैं आपको बताने लगा हूँ कि इसका वक़्त क्या है, किस वक़्त आप पढ़ें और कैसे पढ़ें, कितनी बार पढ़ें। एक लफ्ज़ है अल गफ्फार और इसका मतलब क्या है, माफ़ करने वाली ज़ात, पर्दा पोशी करने वाली ज़ात। मैं आपको बताता हूं कि इसके आपको क्या क्या फायदे होंगे। 2-3 फायदे मैं आपको बताऊंगा, आप किसी तरह भी कर सकते हैं। जो भी बंदा, चाहे बच्चा है, बूढ़ा है, जवान है, औरत है, मर्द है, और अगर औरतें हैं तो ज़ाहिर है वो नमाज ज़ोहरी अदा करेंगी, तो उसके बाद सिर्फ एक तस्बीह या गफ्फारो या गफ्फारो या गफ्फारो पढ़ें। या आप जुमे के जो दिन होता है, इसमें आपने जुमे के बाद या असर के बाद आपने कर लेना। इसकी बरकत से दोस्तों आपके जिस्म पर, आपकी रूह पर मग़फ़िरत के आसार आने शुरू हो जाएंगे और इसकी बरकत से अल्लाह ताला आपको बेशुमार रिज़्क़ देगा। आप नेकी की तरफ माइल होना शुरू हो जाएंगे।
لیکن اتنا آپ نے کرنا ہے نا کہ یہ ہر جمعے آپ کرتے رہیں۔ یقین کیجئے دوستو، ہر تنگی آپ کی رفع ہونی شروع ہو جائے گی، اللہ تعالیٰ آپ کو پریشانیوں تنگیوں سے نکالنا شروع کر دیں گے۔ بے شمار رزق، یقین کیجئے اللہ تعالیٰ بے شمار رزق آپ کو دے گا انشاءاللہ تعالیٰ، کیونکہ ہم اللہ سے مانگتے ہیں، اور جب ہم اللہ کے عظیم ناموں کی برکت سے مانگیں گے تو پھر اللہ ہمیں کیوں نہ دے گا۔ دوستو یقین کامل کے ساتھ نماز جمعہ کے بعد یا عصر کی نماز کے بعد جمعے والے دن آپ یہ عمل کریں، صرف 100 مرتبہ یا غفارو اول و آخر درود شریف پڑھ لیں۔ اور اگر دوستو کوئی شخص عصر کی نماز کے بعد 100 مرتبہ یا غفارو پڑھتا ہے، ایک تسبیح صرف 100 مرتبہ، تو اللہ تعالیٰ اسے بخشے ہوئے لوگوں کے زمرے میں داخل کریں گے، یعنی کہ اس کی بخشش ہو جائے گی۔ اور اگر آپ نماز عصر کے بعد جمعے والے دن یا جمعے کے بعد یا غفارو اغفر لی ذنوبی پڑھیں تو اس کی اور برکتیں بڑھ جائیں گی۔ جیسے کہ دوستو آپ جانتے ہیں کہ اس کا جو مطلب ہے وہ یہ ہے کہ پردہ پوشی کرنے والی ذات، اور پردہ کیا ہے کہ آپ دنیا میں کوئی کسی قسم کے سامنے ایکسپوز نہ ہوں، چاہے وہ آپ غریبی کی وجہ سے کیوں نہ ہو جائیں، لوگ کہیں یار یہ تو غریب ہے، ٹھیک ہے، تو آپ کا پردہ رکھے گا اللہ، آپ کو رزق بھی بے شمار دے گا، اور آپ کا دنیا و آخرت اچھی ہوگی، آپ پر مغفرت کے آثار آ جائیں گے، اور آپ کا نفس بری خواہشوں کی طرف مائل ہی نہیں ہوگا۔ دوستو ہر نماز جمعہ کے بعد ایک تسبیح پڑھ لیا کیجئے، پھر آپ نے مجھے یاد کرنا ہے یا غفارو اغفر لی ذنوبی پڑھ لیں یا صرف یا غفارو پڑھ لیں، انشاءاللہ تعالی رزق بے شمار، مغفرت کے آثار، اللہ تعالیٰ آپ کی مغفرت فرمائے گا، اللہ تعالیٰ آپ کو غلط کاموں کی طرف لے جانے سے انشاءاللہ تعالیٰ روکے گا، اور آپ اپنی دل کی خوشی سے روکیں گے، اور آپ کا دل اچھے کاموں کی طرف مائل ہوگا، اور اتنا اللہ آپ کو رزق دے گا کہ میں کہتا ہوں اللہ تعالیٰ گھر آپ کے بھر دے گا انشاءاللہ تعالیٰ، کیونکہ اللہ کی ناموں میں بہت برکت ہے۔ دوستو میں امید کرتا ہوں اپنے رب کی ذات سے کہ آپ کو میری یہ ویڈیو پسند آئی ہوگی، اسے ضرور شیئر کیجئے اپنے دوستوں کے ساتھ، اور اگر آپ نئے ہیں تو میرا چینل سبسکرائب کیجئے، ویڈیو لائک کر دیجئے۔ دوستو مجھے آپ دیجئے اجازت، اگلی بار تک کے لیے اللہ کی رضا سے پھر حاضری ہوگی۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ نبینا صلی علی محمد، سب پڑھو صلی علی کریمنا صلی